औरत का सबसे बड़ा दर्द क्या होता है? जब उसका पति बाहर चला जाता है कमाने, घर में छोड़कर। अरे फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, हो परदेसी सजनवा से नाइले, मोरे बारे बलमुआ से नाइले, फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, हो मोरे बारे सजनवा से नाइले, परदेसी बलमुआ से नाइले। जो हम जनती पिया मोरे है टिसनवे पे, जो हम जनती पिया मोरा है टिसनवे पे, हो जे बना ले के जैती टिसनवे पे, जे बना ले के जैती टिसनवे पे, अपने भी खैती पिया के खियती गोतिनिया से, अपने भी खैती पिया के खियती गोतिनिया से। सबसे बड़ा कंपटीशन गोतनी से होता है। अपने भी खैती पिया के भी खियती और गोतिनिया से का करती, हो जेवना बनवैती गोतिनिया से, जेवना बनवैती गोतिनिया से, हो फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, हो मोरे पार सजनवा से नाइले, परदेसी बलमुआ से नाइले। जो हम जनती पिया मोराई है टिसनवे पे, हाँ हाँ जो हम जनती बलमा मोराई है टिसनवे पे, हो पनवा लेके जैती टिसनवे पे, पनवा लेके जैती टिसनवे पे, अपने भी खैती पिया के खियती देवरवा से, अपने भी खैती पिया के खियती देवरवा से, पनवा मंगवैती देवरवा से, पनवा मंगवैती देवरवा से, अरे फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, फर गईले निमुआ सोहर गईले पतिया से नाइले, हो परदेसी सजनवा से नाइले, मोरे